हाँ, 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 हाँ। एक बात तो सै भाई, खुद का हाथ की चाह बनावड़ी का एक तो फायदा है, चाहे इसमें चीनी भी नहीं पड़ रही हो, फिर भी मरे सुसरे का कोप कै तै होठ ठाण का जी नहीं करदा। बाबू, ल्या, 50 का दे, पौवा मार के आऊंगा मैं। देख कुकर, ब्याह में फोटो खिंचवाणिये की ढाळ स्वाद मुँह करके कह है। अक बोल्या 50 रुपये दिए, इसा नै मैं घर के स्यामी दान पत्र कोनी टेक रह्या, जो उसमें तै काढ के दे दूंगा। आधा कोप चा बच रही सै, जै वा पीणी हो तो पी ले, नी मैं इसनै खिंडा के नै टोपियां मांजूं सूं। गांजा पीणिये की ढाळ फद्दू बात ना करै, कल पिलसण बण्या पाछै आधे रुपये देण की हाँ भर रह्या है। हाँ, तो तू भी भर रह्या था 10 रंग हर जा पाछै मेरी सेवा करण की, पर हरामजादा सवेरे खड़्या होंदे ए ठेके पे जा ले है, गुदड़े भी मन्नै बटले करणे पड़े हैं। तू जोण से रुपयां की बात करे है ना, वो रुपये मन्नै पिलसण बण्या पाछै देण की हाँ भरी थी। और कल उस मैडम नै तेरी पर्स में पजेब बनाई थी, पिलसण ए तो बनाई थी। बोल बाला, 50 का दे दे, जै भला चाहो तो। भला तो चाहूँ सूं, पर तेरे पै हो तो कोनी। जिस दिन तै 10 रंग वो उस बोड़िया नै लेके गया है ना, उस दिन का उदमाटी तार रह्या है। इस घर में तन्नै माचिस ल्याण के रुपये भी कोन छोड़ राखे। आग भी नै पड़ोसियां कै तै अंगारी ल्याके बाळूं सूं। पड़ोसियां कै तै अंगारी ल्याके तू घर फूकण के काम करै, 50 का कोन ल्यांदा? सवेरे पहला उठदे ए साथ या हेले हेले तो कोनी होगी। आखिरी बार कहूँ हूँ, कै तो 50 रुपये दे दे, नहीं देख लिए तेरा क्या हाल करूंगा। बकरे की माँ कद लग खैर मनावैगी? तन्नै 1.5 साल हो गया इस हाल की धमकी देंदे नै। आ जा, आज तेरा मन्नै यो हाल ए देखणा है के तू मन्नै इस हाट कै जवानी में ल्यावैगा। आ जा भी, तेरा भी यो बहम मिट ज्यागा अक बाबू लागै है तेरे पै हाथ कोन ठावैगा। एक एक भला है तो नाप नाप के तोड़ूंगा कई जगह तै। कदे न्यू सोचै है इस पड़ोस आळा कुत्ते की ढाळ न्यू ए भौंकै है। दारे, कोई फायदा कोनी इसकै आगै लंगोट बांध के खड़्या होण का। इसनै दारू दारू दिखै सै। माँ मर्या पाछै कुकर ऊँटणियां का दूध प्या प्या के पाळोड़ा सै, न्यू कोन दिखदा। बेशर्म सै, तोड़ण में टेम नहीं लावैगा। ले, कमीण डूब ले, मेरै तो आज समझ में आई सै, 10 रंग कितना अच्छा बेटा था मेरा रे। तेरी माँ नै कहना गलत खसिये ला के काट दिया वो छोरा। नहीं आज तो न्यू ऊपरले सुरां में बोल जा के। उस 10 रंग नै तो न्यू भूल जा, जुकर ब्याज पर रुपये लेवड़ा नै भूल्या करै। मेरे के गात में बाकी रह रही है, जो मेरी बहू होणी थी, उसनै वो धोती ले ल्या के पहरावै। इब यो घर मेरा सै, जै तन्नै सुथरी ढाळ रहणा नै, तो इब मैं ठेके पै जाके पौवा मार के आऊँ, इतनै रोटी बणाई पाइए। दारू ए तो पी के आंदा होगा, इसा बाड़ी का नोला करके तो कोनी आवै, जो मैं तेरी रोटी तैयार रखूंगा। बेशरम, शर्म नै भी बेच के पी गया दिखे तू तो। मखा रै छोरे नै रोटी कोनी पोणी आंदी। दो चार बार न्यू सोच के के रोटी पो दी, यो कुतड़ी सा जमा ए हिल गया। ना पोइए भी, इब तो थोड़ा मन्नै तगाजा है, ठेके पै लाम्बी लाण लाग ज्या है, मेरा सांझ नै नंबर आवैगा। जै रोटी नहीं पोई पा नै, इब जो यो प्रोग्राम अधूरा छोड़्या है नै, इसनै आया पाछै पूरा करूंगा। दारे, भगवान नै जितनी उम्र लिख के मैं भेज राख्या हूँ नै, न्यू तो यो हरामजादा पूरी कोन जीण दे। इस तै तो दिखाणी ए पड़ेगी अक धारे की धार कितनी पैनी है। एक लठ तो यो आड़ै टेक दिया, अर इसनै उड़ै टेक द्यूं। उरां तै आके गलबाद करेगा, तो इस लठ नै ठा ल्यूंगा। अर जै नून तै आके अटैक कर दिया मेरे पै, तो उस लठ गेल्या उसकी देही बधाऊंगा हरामजादे की। हाथ छोड़ूं कोनी। पिताजी, गेट खोलियो। हैं? पिताजी? हैं दारे, यो नौ रंग का चक्रव्यूह है, अर तन्नै इस चक्रव्यूह में फंसणा कोनी। यो हरामजादा आवाज नै पलटी करके अर उसमें मिठास पैदा कर रह्या है, पर इसनै न्यू कोनी बेरा, गोड्या पै को एक धारे सिंह का लठ लाग ग्या नै, यो मिठास मील की सारी चीनी खा तै भी कोनी आवै। लठ लट्ठा, एकला कड़ै जागा। अरे डटिए बाबू, यो के करै सै? मैं सूं तेरा लाडला बेटा 10 रंग। अरे या री तेरी बोड़िया। के हो गया पिताजी, किसा लठ ठा रह्या है? बोड़िया, एक सांड पागल हो रह्या है। अर खैड़ मार के नै मेरे चांद कानी पा करण के मौके टोंदा हांडण लाग रह्या है। बाबू, तू चिंता ना करै, इब तेरा लाडला बेटा दसरंग आ गया सै। उस सांड नै तो एक खल की बोरी दे के गौशाला में फिट करवा दूंगा। एक बात बता तू, हम गए थे जब भी तन्नै लठ लेके काढे थे, अर इब आए हां जब भी भेड़ चराणिया की ढाल लठ ठाई खड़्या सै। के बात है, जब का तेरा कंधा पै का लठ ए कोनी उतर्या सै? रै मन्नै कोनी बेरा था, यो थमी नै लठ ठा के काढणा एक दिन मन्नै ए महंगा पड़ेगा। मेरी छोड़, इब तेरी बता, 1.5 साल हो गए तन्नै, आज बाबू याद आया है? बाबू, याद तो जब आवै रे, जब तन्नै एक दिन भी भूलूं रे। हम तो सांझ सवेरे उठदे बैठदे बस भगवान तै एक ए मांग करया करदा, अक भगवान मेरी कमाई चाहे कम राख दिए, बस मेरा बाबू नै ठीक राखिए, उसनै बिना पोता का मुंह देखी ना मरण दिए। डट जा, मैं जाणू हूँ तेरी अदाकारी नै। जब तू आड़ै रहा करदा नै, किते नै रोज मालिश कर करके नै मेरी पिंडिया के बाल पाड़े। अर जै लोग्गा ले जी एक आधी भैंस बोड़िया नै याद करके फोन मिलाण की कही होगी तेरे तै, तन्नै या और पिट्टी होगी। ना पिताजी, आप जिसी सोचो हो, इसी बात कोन्या। उड़ै इन्नै काम ए इतणा हो जाया करदा, फोन मिलाण का टेम ए कोन लाग्या करदा। देख ले, दोनुआं की एक बात सै, यो सार दे है अर या पास दे है। इस्से नै तो फोन मिलाण का टेम कोन लाग्या होगा, पर तन्नै भी कदे नै मिस कॉल मारी, तू के इसी रिक्शा में कंपर ढोया करदी? पिताजी, हम न्यू सोच के आए थे, इतने दिनां में घरां आए सां, मखा देखते ए हारया हो जागा, लाड लड़ावैगा, छाती कै लगावैगा, पर थम ही तो म्हारी आंदी ए बेइज्जती और करण लाग्गे। बाबू, हम ही तो न्यू सोचे, अक इतने दिनां में बाबू बदल्या पावैगा, पर तू तो पहले तै भी घणा चरचरा होंदा आवै सै, के लाल मिर्चां के फाके मारण लाग्या? मैं तो किते नै घूंट भर के थूकण का हो रह्या। 1.5 साल लग थमी नै याद करके प्रेमी तै भी फालतू रोया हूँ मैं। दो चार कह के नै मन हल्का करी बिना न्यू कुकर थारी छाती कै चुम्मा खींच पे ल्यूं आंदी ए। आ जाओ, और कोनी कहंदा, कदे उल्टी ए बस पकड़ जाओ। बैठो, बैठो, मैं चाह बणा के ल्याऊं इतणै। रुक जा बाबू, तू चाह क्यां तै बणा के ल्यावै सै? तेरी बोड़िया बणावैगी, तू दुखी ना होवै। पुत्तर, यो चाह बणाण आळा तो रोजे का ना काम सै मेरा। जै आज और मैं थमी नै चाह बणा के प्या दूंगा, तो के मेरा हाड पाट जाएगा? अर रही बोड़िया की चाह बणाण आळी बात, तो आज पाछै इस्से के हाथां में नै टोपिया रहा करेगा। इब ल्याऊं मैं, डट जाओ, बैठ जाओ। किसका है? उसे का। ले बेटी, चाह ले। ले भाई, तू भी ले ले। ले ले। इसा तू इस घर का बटेऊ कोनी, जो तेरे तै भी कप ठा के देणा पड़ेगा। अरे, इब थोड़ा है ना, परां सरक ले। अक मारूं कड़ में कोनी, एकला जची बैठ्या है, जणू आड़ै रिबन काटण आ रह्या है। ये बता बेटा, तेरा काम धंधा किसाक चाल रह्या है? बस काम की ना पूछै बाबू, काम तो ब्रेक मारै तै भी डटण का नाम कोनी ले रह्या। अच्छा रे, वाह बेटे, नू बता, काम के करया करै तू? नू बूझ बाबू, करदा के कोनी। बंदेल झोट्टा की ढाल बंध्या कोनी रहंदा, खुल्ला हांडूं हूँ। चिणाई का नहीं मिलै तो फ्रूटां की रेहड़ी लगा ल्यूं हूँ। जै टेम पै फ्रूट नहीं मिलै तो कैंची ठा के नाई आली दुकान पै हो ल्यूं हूँ। आधे उसके, आधे मेरे, महीना के 70-80 हजार रुपये तो छोड़दा ए कोनी, चाहे किसे कै चक्कू लगाणा पड़ो। पिताजी, कमाई का तो ओड़ कोनी, पर हमनै तेरी याद घणी आवै सै। न्यू सोच के काम करण का जी कोनी करदा कि म्हारे बिना बाबू क्यूकर रहंदा होगा। हम ही तन्नै लेण आए सां। बाबू, नौरंग कड़ै है? उसनै भी ले जाएगा ना, तो फिर मैं कोन जाऊं भी। बाबू, उसनै ले जाके के बिल्डिंग आळे डराणे सैं? दिख्या कोनी, ज्यां तै पूछूं था। अरे मन्नै दिखण लाग रह्या रे, रोज यमराज बणी। थारे जा पाछै नै इतणा दुखी कर राख्या हूँ, इतनी दुखी तो जुड़मा काटड़ू जामदोड़ी म्हैस भी कोनी होंदी होगी। सवेरे लिकड़ के जा है 50-100 रुपये लेके नै, अर जै कोई बाहर नै दो चार थप्पड़ां का झाड़ा ला दे, तो फिर आके नै उनका छो मेरे पै तारै है। कच्छे लग भी मेरे पै धुवावै है रे वो, कच्छे लग भी। अर या चाह भी उस्से नै बनाणी सिखाई है, लठ की खोद पासू के सहारे राख के नै। चलो, इसका तो कोई दुख कोनी, क्यों खाण कमाण का धंधा सिखा दिया। इब थारे गेल्या चालूंगा ना, जब किते टेशन के सहारे खोखा धर के बैठ जांगा। पिताजी, आप गेल इतना अत्याचार कर राख्या, फेर भी आपने एक बार भी फोन कोन करया म्हारे धोरै। फोन के गैरां का बणा के करूं बेटी, थमी नै जाए नै एक महीना भी कोनी होया था। उस तै पहले सूरी से मुंह आळे नै फोन ठेके पै टेक दिया, अक मेरा बाबू छुटा ले जाएगा, नू कह के नै। फेर बाबू, तू छुटा के कोनी ल्याया? छुटा के के, किडनी बेच के ल्याऊं? फोन तो सारा था 1500 रुपया का, अर हाथी का पूंजड़ बरगे नासाल नै उधार कर राखी 15,000 रुपया की। बेटा, जै थम मन्नै लेण आए हो नै, तो तगाजे तै बीच में नी उतरणा पड़ै, वापस पकड़ ल्यो। उस जल्लाद का आण का टेम हो रह्या है रे। मेरे तै नू कह के जा रह्या है, अक बूढ़ा, जै आज तू रोटी नी पोई पा नै, तो आज तेरा अर मेरा आखिरी मुकाबला होगा। तू चिंता ना करै बाबू, इब मैं आ गया सूं। इस आखिरी मुकाबला में थर्ड एम्पायर बण के इसा फैसला सुनाऊंगा, जीत तेरी ए होगी। पिताजी, थोड़े से दिन डट के चालांगे, 10-15 सूट सिमवा ल्यूं, उड़ै तो बहुत महंगे सिमे सैं, अर मैं मेरी सहेलियां तै भी फेट ल्यूं, चुगली करे कई दिन हो गए, मोटापा बढ़ता आवै सै। या ए बात सै नै, तो कोनी डरदा भी, आण दे उसनै। धारे की धार कितनी पैनी है, या दिखाण का तो आज मेरा सवेरे का नै जी कर रह्या था। जाओ, थम ही आराम कर ल्यो इतणे, जाओ। मैं देखूंगा उसनै लाट साहब नै। पिताजी राम राम, कैसे हो? अब बोलता क्यां तै कोनी, मन्नै के तेरी धोती में बीड़ी बुझा दी? धोती में बीड़ी बुझाणी है के, घर घर के माणसां नै के, मूसां नै भी अर्थी पै लिटा दूंगा। अर रही पिताजी आली बात, तो पिताजी तो ठीक सै, चाहे बिना जैक लाई टायर बदलवा ले, इब खराब होण का टेम तेरा आ गया। मैं तो खराब होके भी ठीक हो जाऊंगा, भतेरी उम्र पड़ी है, पर तेरा क्या होगा धारे? धक्का मार दिया नै, चणिये तै कम इंजन नहीं बंधागा तेरा। जा, रोटी ल्या, मन्नै भूख लाग रही है। कोई बात कोनी बेटा, भूख लाग रही है तो आज तै पाछै तन्नै या भूख लागणी बंद हो जाएगी। तन्नै बेरा है ना किस तै बात करण लाग रह्या है? रोटी ल्या दे, नहीं तन्नै ही पाड़ के खा जाऊंगा। इसका मतलब शुरू में दांदे तोड़ने पड़ेंगे तेरे। तेरी इतनी हिम्मत, मेरी बातां का उल्टा जवाब देवै है, मेरे दांद तोड़न की बात करै है। तू कौन सा यमराज का रिश्तेदार सै जो तेरे दांद तोड़न की बात नहीं कर सकदा मैं? मैं तेरा बाप सूं, तू मेरा बाप कोनी। अर मेरे में इतनी हिम्मत थी ना, जब्बे ओड तै ओड हो गया तू। फालतू बकवास करण की कोई जरूरत नहीं है, पो के नै खा ले। पो के खा ले? तन्नै सवेरे ट्यूशन आली मैडम की ढाल समझा के गया था, अक आऊं इतणे रोटी पोई पाइए, कोनी पोई? कोनी पोई। कोनी पोई। चल भी तो, इब पो, ताती ताती रोटी नसीब आले नै मिल्या करै। फेर बेटा तू तो धारे आला है, तन्नै कोनी मिलै दो दिन की बासी भी। जब मन्नै रोटी पोणी होंदी ना, तो खुद खातर पोई थी जब्बे पो द्यूं रे। इब नै तेरा कौड़ा काम मैं सुणूं भी कोनी। करणा तो कुल्लू मनाली आले टूर तै भी दूर की बात सै। भतेरे दिन तन्नै आँख काढ़ काढ़ के नै मेरे पै टूक पुआ लिए। आँख काढ़ण तै नहीं पो तो लट्ठाण तै पोगा, पर पुआऊंगा तेरे पे। बोल, इस बगावत नै छोड़ के तवा चढ़ा होगा? छो में बोल, अर चाहे हंस के बोल, इब तवा कोन चढ़ै, पड़े पड़े के जर लाग सके है। अर तू मन्नै के इस लठ तै डरावै है? जै मैं इसाए लठां तै डरणिया होंदा नै, तो 1995 में लव मैरिज कोनी करूं रे। लठां तै तो डर ज्या रे। मेरा मामा अर जिस दिन माणसां की ट्राली भर के ल्याए थे, उस दिन ठा ज्या रे तो। जो डर मेरा मामा अर नै नहीं बैठाया, वो डर आज उनका भाणजा बैठावैगा। जै आज हिसाब नहीं करया नै, तो आगे तू फेर नुए आठेगा। दसरंग तू? हाँ मैं। के बात है, छोटा भाई नै देख कर राजी कोनी होया? राजी होण की तो इस घटिया का जन्म लिया था ना, उसे दिन फांसी हो ली थी। दसरंग, तू बीच में ना बड़ै, मेरा बाबू की अर मेरी लड़ाई है। जै या लड़ाई 10 साल पहले लड़ै नै, तो लड़ लियो रे, मेरी लड़ाई समझ के नै। देखूं रे तन्नै किसाक मन्नै पड़ोसियां के ठा ठा के बगावै रे। इब नै मेरी देही में थोड़ी ही सुस्ती रहण लागी, ज्यां तै मेरी लड़ाई दसरंग लड़ेगा। अर जै ये हारते दिखे तो झांसी की रानी बण के मैं मैदान में उतरूंगी। जै मैं अपणा आली पा गया नै मैदान में खड़ा, इस खाट के ऊपर तै उतरण जोगी भी नहीं रहेगी। ओ मच्छरां का तहखाना, सारे बाबू कोनी जो तेरी कान साफ कर करके सुनी जांगे। या मेरी बहू सै, इस कानी जाण खातर जोण सा पैर टेकेगा ना, पहले उसे नै काटूंगा। वाह बेटे शाबाश, नुआ होगा बळ में यो। मन्नै बोल दिए तो गाल में पड़्या खोरा समझ के ना मेरे ठोकर मारण भाज्या करदा। जिसके दम पै तेरा राइडर सा उछलण लाग रह्या है ना, यो तो 5-7 दिन में चल्या जागा। फिर लुक मचाई खेलणियां की ढाल हांडेगा लुकदा कूणां में। बाबू ने एकला छोड़ के लासी लेण भी कोन जावां, अर तन्ने शर्म कोनी आंदी, तू बाबू पै लठ ठावै? तन्ने शर्म आवै है? तेरे घर के पसंद तमन्ना करके गए, अर मांग तू इस पै भरवागी। ईब लग तो बाबू बाबू पै लठ ठाऊं था, ईब मेरे पुराणे जख्म हरे होगे, ईब थमी भी सीध में आगे। सीध में तो बेटा ईब तू आ गया सारे समाज के। अरे घटिया माणस, के मन्ने तू इसे दिन खातर पाल पोस के बड़ा करया था के, के एक दिन तू दुश्मनां का सिर फोड़न की टाल करके नै मेरे पे तलवार चलाइए? बुढ़ापा में करनी तो चाहिए तन्ने बाबू की सेवा, अर तू करवाण लग रहा इस पे काम, वो भी इतने जिन्ने देख के नौकरानी भी इस्तीफा दे जा। बूढ़े पै घणी दया आवै तो इब काल इस लुगाई ने छोड़ जिए, इसका भी जी लाग्या रहेगा। आंदी जांदी बहुआं ने देखण का मारा गाल में कुर्सी घाल के बैठणा छोड़ देगा। अरे गंदा, गाल में कुर्सी घाल के बैठण का के मन्ने तू टेम लागण दे है? सारा दिन मेरे पे धंधा पिटवाण लाग रह्या रे। देख, हरामजादा, नू कोनी कहंदा अक ये काम करण का मेरा जी करे है, बाबू ने डाकू घोषित करण लाग रह्या। देखो के सो, इसकी शुरू दिन तै नीत खराब सै मेरे पे। आधी बात तो माँ पै आगे बताया भी ना करती। कदे आप इसने मार के जेल में चले जाओ, फिर गेल तै दोनों बाबू बेटा याड़े मेरी जेल बना दे। जब तो बाबू भी मेर लिया करता इसकी, ईब बाबू कै इसने सांस चढ़ा राखे हैं। सही मौका सै ईब आला अर पहलड़ा कट्ठा हिसाब करण का। बोडिया, मेरा हिसाब करवाओगी तू? 10 रंग गेल्यां रह के करया छकली। नू खड़्या खड़्या के तू बीन का लहरा सुणन लाग रह्या है? तन्ने मारण की बात करे है, मार इसके। ये भी, तू भी कोन माने, भाई भाई की बिगड़वा बिना। बाबू पै लठ ठावै तू, बाबू पै लठ ठावै। वही अरे मार इसके। लिए। अरे मार, अरे मन्ने बेरा है, कड़े मारण ते घणा दर्द होया करे। मन्ने जवानी में ये काम करोड़े हैं पिटण आले। इब ल्याओ, तेरा लठ कड़े है, ल्या काढ के, कड़े है। डट जाओ, छोड़ दो इब इसने। इब मंड गे तो बाबू जान ते मारोगे के इसने? छोड़ दे। जान तै इन पै कोनी मरै, जान तै तो मैं मारूंगा इन दोनुआं ने। डटो, इब ल्याऊं मैं मेरे माणसां ने बोल के ने। तगाजे जा ने, वार ना करे, मैं भी देखूंगा किस गेल्यां फेरे ले रह्या तू। बात सुणो रे, इब लग तो शेर रंडा था, पर इब यो घायल भी हो गया। ध्यान तै रहियो, इसकी हरामजादे की कोई तसल्ली कोनी, किसे टेम आके हमला कर सके है यो। न्यू फोन काटण तै के काम चाल ज्यागा? जै वो घर ना आ गया फेर? बाबू ने बता द्यो, मैं सट्टा में घणे रपिये हार गया। बाबू दे देगा, कोन नाटै, अर अपणा पंडा छुटवा ल्यो। लड़ाई में तेरा दिमाग तो नहीं टहल गया सै? जै सट्टा का जिक्रा कर दिया ने, बाबू अपणी तेरामी का जुगाड़ कर देगा। इब आपां ने चलाकी तै काम लेणा सै। बाबू की आच्छी तो सेवा कर अर अपणे गेल ले जाण के सपने दिखा के ने इस घर ने बेचण ने मना ले बस। जबे यो अपणा सट्टा आला कर्जा उतरेगा। अरे एक बात और, ये दोनूं बाबू बेटा एक नहीं होण देणे हैं, चाहे तन्ने किसी हद लग जाणा पड़ो।